साहब, कर दिया कोटा बंद। दाऊ भी करया है? जमा तो ही कर दिया, चेक कर लिया के चाहे। आड़ै चोर बहुत हांडै, एक दाणा भी नी पावां मूसां नै खाण ती। पर कर दिया बंद साहब, सही कर दिया। ठीक है, चलां। साहब है। हाँ। कित चले, कोटा लेणा है। भाई, तो कोटा बंद कर दिया 3 बजे, फेर आ जाइए। फेर कद आ जाइए? म्हारै तो दाणे भी कोनी खाण नै। दाणे कोनी तो भाई देख, बखत तै आणा चाहिए था तन्नै। थोड़ा ये पीपा में थोड़ा भी चून कोनी, पिसवावांगे, चाकी पे ले जांगे। अरे तो महाराज, तन्नै न्यू बेरा पीपा में चून कोनी रह रहा, तद बखत तै आ जांदा 9 बजे, तेरा काढ देणा पहलां ए। इब हम भूखे क्यूकर मरां इब, टाइम के हो रहा देख। आपके पैरां में पड़ूंगा, देख लो। अरे पैरां में तो क्यां नै पड़ै भाई, टाइम देख। खोल दो, खोल दो। देख, 1:30 बज रहा भाई। एक बार खोल दो। भूंडी भूख लाग रही, हमनै भी रोटी खावांगे जाके, मान्या कर, ठीक है? फेर 3 बजे आ जाइए, जा, कोई फायदा कोनी पैरां में पड़न का, जा, 3 बजे आ जाइए। अच्छा, इब या बात होगी नी, गरीबां नै सताओ नी, तन्नै भगवान देखेगा ऊपरला। वो मक्कां आली रोटी या टिंडिया घी लुआ दिया के? लुआ दिया साहब, मैडम का फोन आया था। साहब, भूख तो मन्नै भी लाग रही है। तो पहुंच अपणा घरां। या यारी को लागे, रोटी अपणा घरां। आओ देवर, कोटा खुला है के? ना भाभी, बंद कर गया, मैं खा लिया, मैं धमका के भेज दिया। अच्छा, वो कमीण का तो आई बार का यो ही सांग है। बेरा कोनी के कर रहे। राम राम जी, बोल दो सर। राम राम। 4 साल हो गए जी, एक दाणा भी नहीं मिलता जी। छोटे छोटे बालक जी, जमा भूखे मरण लग रहे। मेरे भामें सारे मर जाओ, तो मैं के करूं? जमा भूखे मरण लग रहे जी। तो राशन ही कोनी आंदा थारा आगे तै। देख लियो जी फिर अपणा। तो मैं घर तै देऊं के? गरीब नै इतना ना सताओ जी। मन्नै के सता दिया? आगे तै राशन नहीं आवैगा, मैं घर तै देऊं के? घर तै तो के दोगे जी, तम टाइम तै पहलां ताला मार आओ जी डिपो का। तो थारा चक्कर में उरै 5 बजे तक बैठा रहूं के? रोटी कोनी खाऊं के मैं? बालक भी संभालने वो है। तम तो यार, एक और थोड़ी देर पहलां आया था, फेर यो आ गया। अरे टेम तो देख लो काका, दाणे नहीं तो सवेरे आया करो। गरीब की आत्मा सताई होड़ी ठीक कोनी जी। घणे गरीब आं जी, तो फिर देख लियो अपने, आगे लग जावांगे डीसी साहब तक। धमकी? धमकी भी देवा सर है। पेट में कुछ नहीं है, हम किसी से कम नहीं है। छतरी देख के राजा बाबू ना लगाइए। मकेश, डिपो होल्डर मकेश, MAKSH। बिना तेल का सब्जी खुआ सकूं मैं। चले। साहब है, अपणा स्पेलिंग तो सही कोनी बोली। अरे इन्हें के बेरा स्पेलिंग का, पेट में किमें पड़ेगा जदे किमें पढ़ाई कर जाओगे। सही कहो। दिल बेईमान का बाबा जी, भोली भाली शान का बाबा जी, भोली भाली शान का। नाथ पे कुर्बान, नाथ पे कुर्बान। सुणै है के? अरे सुणै है के मैडम? सुणै है के? सुण गया? रोटी। लो जी। घर, घर। ले साहब है। साहब है। दे दो जी इसने भी एक रोटी। गलत आदत, इला होगी। इसने भूख लाग रही होगी। कोई बात नहीं जी, दे दो एक रोटी। गरीब आदमी है, सारा दिन आपके गले में रह रहा है। तड़कने मेरी गैर रोज मौजूदगी में भी आओगा, फिर रोटी मांगेगा, फिर घर तै देगी? कोनी आवेगा, आप कह दियो। चप्पलां की जगह पैरां में, सर पर नहीं होया करदी। गरीब नै गरीब राखै तो बढ़िया है, जे ये अमीर हो गए तो आपे गरीब हो जाएंगे। बाहर, बाहर। तेरी औकात में रह, तभी तो मैं तुम जैसे गरीबों को बिठाता नहीं यहाँ। भूख लग रही साहब। क्या करूं? जिसी भी रूखी सूखी तम खाओ, अपणा टिप्पन बंधवा के ल्या कर, समझ गया? चल, अरे एक घंटा में उल्टा, नहीं तेरे जैसे छतरी पकड़नी है बहुत हांडैं मेरे धोरै। चल। और सोऊं मैं, पूरा 1 घंटा सोऊंगा। जे ठा दिया ना, तो हिसाब लगा लिए। गठड़ी बांध के आपकी और आउट हो लिए उरे तै। ठीक है जी। साहब, दाणे तो खत्म हो गए सारे भीतर तै। खत्म कोनी हुए, करे हैं। हाँ भाई नंदू, वो ठेला लुआ दिया था कल गोदाम में। लुआ दिया साहब। एक भी दाणा गरीबां तै जे फालतू दे दिया ना, थारा दाणा पाणी बंद। ठीक है साहब। साहब, एक बोतल तेल की पड़ी, ले जाइए जरा। ले जिए, किमें खा लिए और किमें लगा लिए, रूखी त्वचा हो रही तेरी। नंदू। हाँ साहब। वो दिलावर वाली बहू आई आज? आई थी साहब दिन में। आज? मेरी बात सुनो। हाँ साहब। जो वा आवै तो उसकी पर्ची सिर्फ मैं काटूंगा, और जो दिलावर आवे, हाँ साहब। दाणा नहीं देणा। ठीक है साहब। समझ गए? ठीक है। समझ गया साहब। हाँ, तो उसकी पर्ची काटूंगा मैं। ठीक है फिर। ठीक है। चलो साहब। मैं इसका, ठीक है मार दिए ताला तुला। ठीक है साहब। जा याद करा करिए, कदे रांझे तै यारी। और तू भी है ना, बात सुन ले। हाँ साहब। अपनी भीतर की बात हाँ साहब। किसे आगे शेयर नहीं करनी। ना, किसी आगे कोनी करता साहब। नहीं, देख लिए, जुकर छतरी बदलूं ना, वो बदल दूंगा। ठीक है साहब। भूखा मरदा हांडेगा। ठीक है साहब। बहुत तगड़ा तने बेरा, मेरा नाम के मकेश, MAKESH। के ले आया? ये चिमटा तावा ले आया हूँ। चिमटा तावा तो ले आया, बनावां के गे? कोटे में के रहा? कोटा में गया था। के रहा फिर? गया था दाणे लेने, नाट गया। बालक सवेरे के भूखे मरण लाग रहे और 3 महीने हो गए कोटा नहीं मिलता। वो आज चाकी वाला भी चून देने तै नाट गया। शिवा और कद भरवा ले एक टिप्पण। ना, कल आई थी उनका तो, वे तो नाट गया। आज रोज रोज किकर जाऊं किसी को। हाँ, या बात भी, कद लग भरवावांगे। रोको ड्राइवर। हाँ साहब। माल फिर आ गया है। आ गया साहब। इतना रुपया कमाना है, इतना रुपया नंदू, बहुत ज्यादा ही। भरे पड़े। भरया पड़ा साहब। इनके ट्रकां के ड्राइवर कड़ गए? मैनेजर का फोन आया था जी, होटल पर रोटी खाने जा रहे हैं। अच्छा, ठीक। साहब, भीतर जाके देख लियो, माल कितना का पड़या है। सारे काम मुकेश कोन करे, मैनेजर क्यां खातर है? वो ल्या के देवै हमने रिपोर्ट, जद मैं देखूंगा कितना के माल भीतर पड़या है। ठीक है? ठीक है सर। हाँ, इब कल इस मिल में इतना माल ठोक देना है नंदू, जो वा टाटा की जो सारा सूरा कौन सी गाड़ी आई है नई, हाँ साहब। वा खरीदनी है, वा। ठीक है साहब। उसका ड्राइवर नंदू। ठीक है साहब। मालिक मुकेश, जो वा टाटा की नई आई गाड़ी। हाँ साहब। लो साहब। आ जाओ साहब, आ जाओ। मार दूंगा जान तै। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। अरे यो पटपटा। यो याडे खड़्या साहब, कोटा लेना है जाते। मन्ने दोबारा उरे नहीं दिख जायो। कोनी दिखा साहब। कड़ा गया यो? यो आवे, आवे सर। गेट बंद कर दिया। लागे तने घर बुलावे। भूखा मरणा उठ लिया के? साहब, गरीब आदमी नु अत्याचार ना करो। आगे तो गलती नहीं ओटूंगा मैं। नंदू। हाँ साहब। कदे फेर नू कह मेरी बुआ का छोरा है। कोई नहीं साहब। कोई नहीं, समझा दूंगा मैं साहब। खोल। नीत तै काम करया करो, नीत तै, वफादारी तै पूरा। साहब, गरीब आदमी के बच रहा हो तो दे दो। नंदू। हाँ साहब। किसने बुलाई है लाइन? मरवा तो साहब वो आ। मैं नाट गया था, राशन खत्म हो रहा है। के बेरा क्यूकर आगे साहब ये। कह दे इनने, जब तक पहला मेरा दिमाग खराब हुआ है, उस तै पहला इनने दबा उड़ै तै। दबा दिया साहब। कह दे राशन खत्म है, अगला भी नहीं मिलेगा सीधा ही। जाओ रे, अगला भी ना हुआ कोटा, जाओ। भाई क्यूकर कोटा खत्म हो गया, देना पड़ेगा, भूखे मर गए। और लेके गया कड़ै राशन है? हैं? हैं? इस पे नहीं, ऊंचे बोल कर राशन कार्ड कटवा लोगे और फैमिली आईडी में तो बेरा ए कोन पाटा गया कड़ै, समझ गए? मुकेश कह दे, डिप्पू होल्डर मुकेश। साहब है, नुए गरीब से आदमी लागा मैं, तन्ने मेरा बैकग्राउंड का कोन बेरा। यो बैकग्राउंड है तेरा, कौन सा बैकग्राउंड की बात करे है? साहब है, उल्टा नहीं। नंदू। हाँ साहब। जब तक पहला मेरा भीतर का मुकेश जाग जी, हाँ साहब। दफा कर दे। कर दूंगा साहब। दफा कर दे। जाओ रे। क्यों मेरी भी नौकरी खाओ, जाओ रे। जाओ तम भाई रे। जाओ। देख लिए, ऊपर लग जावांगे। जाओ, जाओ, जाओ। हैं? जाओ, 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 जाओ। या के बनी? ना जाओ तम। सोच लिए। सोच लिया, जाओ। फिर पछतावेगा।